आई भैया आज आरजेडी के ऊपर गाना सुनावा तानी। गाना बहुत बढ़िया बा। अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब जरूर करेम। खूब बढ़िया से बढ़िया शेयर करेम। आई सुनी गाना। अरे अबरी के इलेक्शन में कोई ना ठहरी, तब की आरजेडी के झंडा पूरा भारत में लहरी। हो अब की लालू जी के झंडा पूरा भारत में लहरी। चाहे होखे मोदी चाहे हो खस नीतीश हो, 2024 में हो जाई है फिनिश हो। चाहे होखे गाँव चाहे होखे अब शहरी, तब की आरजेडी के झंडा पूरा बिहार में लहरी।